सिंध जे तफ़रीही मार्ग गोरख हिल स्टेशन ते 2 सालनि खां पोइ पहिरियों भेरो बर्फ़बारी थियण सां गोरख जी सरज़मीन ऐं पहाड़नि बर्फ़ जी अछी चादर ओढ़े वरिती। दिलकश मौसम ऐं कुदरती सूंह जो मज़ो वठण लाइ सिंध समेत मुल्क जे कुंड कुड़च मां बि सयाह पहुचण शुरू थी विया आहिनि। रिपोर्ट करे रहियो आहे आबिद लाशारी। सिंध जे तफ़रीह मां गोरख हिल ते 2 सालनि खां पोइ पहिरियों भेरो बर्फ़बारी थियण सां गोरख जी सरज़मीन ऐं पहाड़ियूं बर्फ़ जी अछी चादर में ढकिजी वियूं आहिनि। गोरख हिल ते बर्फ़बारी सां जिते सीउ जी शिदत में इज़ाफ़ो थियो आहे, उते दिलफ़रेब मौसम ऐं कुदरती सूंह जो मज़ो वठण लाइ सिंध समेत मुल्क जी कुंड कुड़च मां सयाहनि जी आमद जो सिलसिलो बि जारी आहे ऐं गोरख ते पहुतल सयाहनि पारां झुमरियूं हणी ख़ुशीअ जो इज़हार बि कयो पियो वञे। गोरख हिल ते पहुतल सयाहनि जो चवणु आहे त पाणी, रोड रस्तनि ऐं ॿियनि बुनियादी सहूलियतुनि जी फरहामी यकीनी बणाए गोरख हिल खे बैनुल अक़वामी मयार जो तफ़रीही मार्ग बणाए सघिजे थो। जिस तरीके से हमने पहले कभी ऐसा एक्सपीरियंस नहीं करा है। खैर रास्ता भी बहुत मज़ेदार था और बाकी सर्विस वगैरह सब अच्छी थी। अल्हम्दुलिल्लाह हम लोगों ने बहुत इंजॉय करा। मज़ीद डेवलपमेंट के लिए ये होना चाहिए कि थोड़े रोड सही कर दे और बाकी वहाँ पे और जो होटल वगैरह है वो और मज़ीद आए ताकि कंपटीशन आए तो रेट्स वगैरह जो हिसाब किताब है वो कम हो और अच्छी सर्विसेज मिल जाए। सयाहनि जो चवणु हो त रोड रस्ता ख़राब ऐं पाणी तोड़े ॿियूं सहूलियतूं न हुअण सबबि सयाहनि खे सख़्तु ॾुखियायूं पेश अची रहियूं आहिनि। सुठो मां सम्झां थो सिंध जो तव्हां वटि सिंध जो को मरी आहे हिते बहितरीन हिकिड़ो एॾो ज़बरदस्त टूरिज़म स्पॉट आहे। हिते असांजी हुकूमत हीअं कमु करे बि पई ऐं कमु हीअं थिए बि पियो। तमामु ज़बरदस्त असां मथे वियासीं। असांजो हुते म्यूज़िकल इवेंट हो, ॾाढो सुठो हिकिड़ो इवेंट ऑर्गेनाइज़ थियल हो ऐं अहिड़ा टूरिज़म स्पॉट जॾहिं प्रमोट थींदा आहिनि त इन में असांजी मुल्क जी डेवलपमेंट वधीक थींदी आहे। ऐं सम्झां त हीअ हिकिड़ो सिंध जो एॾो नायाबु लोकेशन आहे जिते माण्हुनि खे अचणु घुरिजे। हीअ एडवेंचर्स टूर ॾाढो ज़बरदस्त थी सघे थो ऐं अञा सिर्फ़ु मुंहिंजे हिसाब सां हिकिड़ो जेको रस्तो ठहियलु आहे इहो बि हाणे डेवलपमेंट स्लोली थिए पई ऐं मां सम्झां थो त जेका असांजा नौजवान आहिनि ख़ासि तौर ते उहा ऐं जेका फैमिलीज़ आहिनि उहा बि हिते अचनि ऐं इन लोकेशन खे वंस इन अ लाइफ ज़रूरु विज़िट कनि। सयाहनि ऐं इलाइक़े वासियुनि जो चवणु आहे त तफ़रीही मार्ग ते अचण वञण लाइ रोड रस्ता ठाहे गोरख में टूरिज़म खे हथी वठाइण लाइ घुर्बल सहूलियतूं मुहैया कयूं वञनि त जीअं मक़ामी तोड़े ॿियनि शहरनि खां ईंदड़ सयाहनि खे का बि तकलीफ़ पेश न अचे। गोरख हिल स्टेशन ते क़ाइमु कयल रिसोर्ट जे इंचार्ज जुमन जमाली जो चवणु आहे त गोरख हिल स्टेशन ते लॻभॻि 2 सालनि खां पोइ हल्की बर्फ़बारी थी आहे, जंहिं सबबि मौसम दिलकश बणिजी वई ऐं सिंध सूदो 2 शहरनि मां सयाहनि जी आमद जो सिलसिलो बि जारी आहे। रिपोर्ट मां ॾिठी